मूर्ति पिछा देले सादला को टाइम हवा में खावा पेन केने दे पेन खावा यारे के दूरी पे करे ऊपर आ जा पान पूरी जलाना आर के हम का बोले अथना बोले ना पलाले ना आम गुरुदूर देखी गो यार नहीं से जेते पजे हां यार देखी रहल ना यार पर फिर देखी हो जे तुमको सब केना जी हां दूरी पली जे इने रानी पली सागर होछु नहीं जाई ए कदे मूर्ति पिछा देले सादला को जन को तमे गुटे परिवार के बे बोले पठान पालो ना हां गुटा पालो ना बाकी दानी पावा ए तुम जमीन जेते थले बे हत की नहीं जमीन रे जगह अछि जमीन फिर देई जमीन दी पैसा देई हां देखो जा जति जमीन थिवा थाना ठुनी सब थिला है ना सब थाना मंदिर भी है सब बुड़ी गेला ना जे जमीन एकड़ के कार घर उठे थिला ना जमीन एकड़ के देला ए वर्ष पलाले सब इटा मासे भीतर सब पले हम गुरुदू धुर रखो एटा जानलु इरा देखि छु एंदे देखबो जे जो नरा जो सुतेल न बस हां सुतेल इरा गुरुदू धुर देखि छु इटा सब हां बोलते